घर स्त्री सहित झगड़ा करी पुरी पलि आसिछंती जाजपुर विजय बाबू। स्वल्प रोजगार स्त्री डिमांड आ परिवार प्रतिपोषण करने जे केते कष्टसाध्य ताहा मध्यवित्त परिवार को चलाउथिबा लोकटे बुझीपारे। जाजपुर एक कंपनी रे सिक्यूरीटी चाकरी करती विजय साहू। परिवार कहले विधवा माटीए, स्त्री आ गोटे 5 वर्षर पुओटीए। एमानक पेटरे दाना जोगाड़ करने को विजय बाबू जे केते कष्ट करने पड़े ताहा परिवार लोकंकु जणा नाही। मासक 12,000 टंका दरमा पाती, ओटी कला 3,000 टंका, अर्थात मासक सर्वमोट 15,000 टंका आय करती। किंतु एतिकरे तांकु परिवार चलेबा बहुत कष्ट हो पड़े। यापर पुणी स्त्री डिमांड, मो पाई गोटे स्कूटी आण। मु बेले बेले बजार सौदा करने को अटोरे कि चली चली गले बहुत कष्ट होउछि, तेणु एथर दरमा मिले इन्स्टॉलमेंट गोटे स्कूटी आनिबा। स्वामी किंतु बुझाती, मो दरमारे मासिक चलिबा मुस्किल, आउ पुणी दरमार स्कूटीटे किनिबा मो पक्षे संभव हेब नाही। तेणु किछि टंका जोगाड़ करे परे केतेबेले किनिबा। एति कथारे स्वामी स्त्री मध्य झगड़ा लागिथिला। आउ सेही कारणରୁ मानसिक शांति पाई घरे किछि न जणाई विजय आसी जाइथिले पुरी। फोन को मध्य घरे छाड़ी देथिले। दिन सारा मंदिर भितरे और आनंद बजार बिताई संध्यारे संध्या दर्शन सारी बेलाभूमि आड़े गले। स्वर्गद्वार भी किछि समय बिताइले। सेठारे पोड़ा जाउथिबा मर शरीर को देखि मन भितर मोहमाया को दूरेई देउथांती। सेठारे किछि समय बिताइबा परे पुरी बाजार को फेरी एक जलखिया दुकान को खाइबा को गले। बरा गोटे प्लेट मगई पकेट्रु मनी पर्स खोजिबा बेलू पकेट्रे मनी पर्स नाही। हठात गोटे झटका लगिला विजय को। पर्स रे पाखापाखि 1,000 टंका जाइथिला, जो टंका को गाँव को फेरबा पई से रखिथिले। हेले पाखरे टंका नथिले से फेरिबे केमिति, खाइबे कौन? पुरी सहर रे केही चिन्हा नाहांती, हाथ उधारे बे काहा को मागिबे? मुंडे अनेक भावना आसुथाए, कौन करिबे किछि भाबी पारु नथांती। सेही ठारू नीलचक्र को चाहि विजय कहिले, हे ठाकुरे तुम धाम को टिके शांति पाई आसीथिली, हेले एबे मु केमिति फेरिबी? एतिकी कहि से जलखिया दुकान रू खाइबा फेराई देई दुखी मन नहीं स्टेशन आड़ को चलिले। भाविला आज नुहे काली सकाळे मु घर को जीवी, रातिर स्टेशन रे काहा को किछि टंका मागिबी, जे देले भल कथा, नहले मागणारे ट्रेन रे जीवी। धरा पड़िला परे जहा हेबो देखा जिवो। स्टेशन रो गोटे यात्री विश्रामागार रे चौकी रे सोइले, हेले आखि को निद भी आसुनी, कारण मध्याह्न रे जहा महाप्रसाद टिके खाइथिले आ दिन तमाम पेटरे किछि पड़िनी। एबे आसी राति 12टा बाजिबाकू बसिलाणी। विजय किछि यात्री को निज दुख विषय जणाइले, हेले केही भी साहाय्य पई आगे आसिलेनी, कारण लोके भाबुथांती को गोटे निशाड़ी होइथिबो, पैसा मागी निशा खाइबा पई बाहाना करुथिबो। विजय भी निज स्वाभिमान को जगी आउ काहा को टंका मागिले नाही। सेमिति जाकी जुकी हेई गोटे यात्री बेंच रे सोइथांती। भोक जला कलबल करुथिबा बेले गुणुगुणु होई कहउथांती, तो दुआर को आसी मु भोकिला रहुछि, कि लाभ तोर पतित पावन बाना उड़ाई, पेट को गंडे खाइबा को सिना देलुनी, हेले मु आज कहूछि हटिया ठाकुर तो दुआर को आसबिनी। काली जेतेबेले घरे पहुँचीबी और घर लोक पचारे सेतेबेले मु सफा सफा कहीदेवी, तो क्षेत्र मु उपास फेरुछि, तेणिकी तो निंदा तू मुंडेइबु। एमिति अभिमान भरा कथा कही शोइबाकू चेष्टा करुथांती, हेले निद आसुनी। सेमिति अपलक नयन रे स्टेशन रे थिबा जगन्नाथଙ୍କ फटोचित्र को अनेई रहिथांती, आउ आखिरु भी धार धार लुह बोहिबाकू लागिछि। एमितिरे स्टेशन रे पासेंजरଙ୍କ संख्या कमिबारे लागिलाणी। विजयଙ୍କ हठात ध्यान पड़िला जड़े वृद्ध लोकଙ୍କ उपरे। दूररू धीरे धीरे से चाली चाली निज आड़ को आसुछंती। देहरे छिंडा वस्त्र, कांधरू गोटे मैला कपड़ार मुणी, आ मुहटी कलावर्ण सांगकू मेंचाए दाढ़ी। वेशभूषार लगुला कि वृद्ध जनक कौनसी मानसिक रोगी नहले बड़ दाण्डर केही भिकारी। गोटे गोटे करी चाली चाली आसी विजयଙ୍କ निकट में पहुँचिले आ पचारिले, बापारे तते बहुत समय धरी देखुथिली, तू क्या पैसा मागुथिलु किंतु कहीं देलेनी, तू कौन असुविधार पड़ीछु? विजय सांगे सांगे उत्तर देले, हाँ मोर पर्स चोरी हो जाइछि, आ किछि खाइनी, मोर पुरी आसबाटा भूल हो गला। एठी गरीबों को से कला ठाकुर अनाई नाही, कपटियाटा कपट आ छलना करबा शिखिछि। सबु घटना कही कही आखिरु लुह दिटोपा झराई देले। एतिक बेले से वृद्ध जनक कहले, हौ हौ तू तुनी ह, बसिलु मु टिके खाइबा आनिछि, खाइदेबु। आ विजयଙ୍କ पाखरे से वृद्ध जनक बसिले। विजय अनुभव करुथिले, वृद्ध जनक बसिबा क्षणी बासी उठुथिला से जागा। ओह अपूर्व महकरे विजयଙ୍କ जेमिति पेट पूरी उठुथिला। वृद्धଙ୍କ वेशभूषा देखि विजय भाबुथिले, अपरिष्कार दिशुथिबा लोकटा देहरु बोधे कौनसी गंध बाहरी आसिबो, किंतु ता परिवर्ते जो बास्ना भासी आसुथिला सेथिरे विमोहित हो जाउथिले विजय।
ଏତିକି ବେଳେ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ନିଜ ମୁଣିରୁ ଛୋଟ ଛୋଟ 3ଟି ଅବଢ଼ା କୁଡ଼ିଆ ବାହାରି କଲେ ଆଉ କହିଲେ, ନେ ଖାଇନେ। ବିଜୟ ପଚାରିଲେ, ଆପଣ ଅବଢ଼ା ଆଣିଥିଲେ, ଆପଣ ଖାଇଲେନି? ବୃଦ୍ଧ ଉତ୍ତର ଦେଲେ, ମୁଁ ବୁଲା ଲୋକଟା, କେଉଁଠି କେଉଁ ଦାତା ଦେଲେ ଖାଇନିଏ, ମୋର କ'ଣ ଅଛି? ଏମିତିରେ ମୋତେ ଆଜି ଖୁବ୍ ଖାଇବାକୁ ମିଳିଛି। ଏବେ ମୋ ପେଟ ପୁରି ଯାଇଛି, ତେଣୁ ଏ ଖାଇବା କାଲି ପାଇଁ ରଖିଥିଲି, ତୁ ଏବେ ଆକୁ ଖାଇଦେ। ବିଜୟ ପଚାରିଲେ, ମୁଁ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଖାଇବା ଖାଇନେବି ତେବେ ଆପଣ କ'ଣ ଖାଇବେ? ବୃଦ୍ଧ ଜଣକ କହିଲେ, ମୋ କଥା ଚିନ୍ତା କରନା ପୁଅ, ମୋ ପାଇଁ ଅନେକ ଦାତା ଅଛନ୍ତି, କେଉଁଠି କେମିତି ମିଳିଗଲେ ଖାଇନିଏ, ଆଉ କିଏ ଗାଳି କରି ମୋତେ ଦୁଆରୁ ଫେରାଇ ଦେଲେ ମୋର ସେଥିରେ ବି ପେଟ ପୁରିଯାଏ। ବିଜୟ କେବଳ ବଲ ବଲ କରି ବୃଦ୍ଧଙ୍କ କଥା ଶୁଣୁଥାନ୍ତି। କଥା ତ ନୁହେଁ, ଲାଗୁଛି ଯେମିତି ଅମୃତ ଭାସି ଆସୁଛି। କଥାରେ କଥାରେ ଅଧା ପେଟ ପୁରି ଯାଇଥାଏ। ତଥାପି ଅବଢ଼ାରୁ ଟିକିଏ ନେଇ ପାଟିରେ ଦେବା କ୍ଷଣି ତାଙ୍କ ଦେହ ମନ ଶିହରଣ ହୋଇ ଉଠିଲା, ସତେ ଯେମିତି ମରୁଭୂମିର ଓଟକୁ ପାଣି ମିଳିଯାଇଛି। ବିଜୟ ଅନୁଭବ କରୁଥିଲେ ରାତି 2ଟା ହେବାକୁ ବସିଲାଣି, କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ଅବଢ଼ା ଅନ୍ନ ଉଷୁମ ଥାଏ। ବିଜୟ ପଚାରିଲେ, ଆଜ୍ଞା, ଏତେବେଳେ ଯାଏଁ ଅବଢ଼ା ଅନ୍ନ କେମିତି ଗରମ ଅଛି? ବୃଦ୍ଧ ଜଣକ ଉତ୍ତର ଦେଲେ, ଏଇ ସନ୍ଧ୍ୟା ଭୋଗଟା ଜଣେ ଦାତା ଦେଇ ଯାଇଥିଲା, ତାକୁ ରଖିଦେଇଥିଲି ମୁଣିରେ, ତେଣୁ ଗରମ ଥିବ। ବିଜୟ କିଛି ଖାଇସାରିବା ପରେ ଅନୁଭବ କଲେ ପେଟ ତାଙ୍କର ପୁରିଲା ପୁରିଲା ଭଳି ଲାଗୁଥାଏ। ସେତିକିରେ ସାରିଦେଇ ବଳକା ଭୋଗକୁ ରଖିଦେଲେ। ବୃଦ୍ଧ ଜଣକ କହିଲେ, ବାବାରେ, ବଳକା ଭୋଗକୁ ରଖିଦେ, କାଲି ଘରକୁ ନେଇଯିବୁ। ହଁ, ତୁ ପରା କହୁଥିଲୁ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ। ମୋତେ ଆଜି ଜଣେ ଦାତା କିଛି ଟଙ୍କା ଦେଇଛି, ନେ ତୁ ନେଇଯା, ଆଉ ମୁଁ କାଲି ପୁଣି କାହାଠାରୁ ହାତ ପତେଇ ମାଗିନେବି। ଏତିକି କହି ମୁଣାରୁ କିଛି ଖୁଚୁରା ଟଙ୍କା ଅର୍ଥାତ୍ 10 ଟଙ୍କିଆ 20 ଟଙ୍କିଆ ନୋଟ୍ ମେଞ୍ଚାଏ ବାହାରି କଲେ, ଆଉ ବିଜୟଙ୍କ ହାତକୁ ବଢ଼ାଇ ଦେଇ କହିଲେ, ନେ ୟାକୁ ରଖିଥା, କାଲି ସକାଳେ ଘରକୁ ପଳାଇବୁ। ଆଉ ହଁ, ଘର କଳି ଦାଣ୍ଡ ଧୂଳି ୟାକୁ ମୋଟା କରି ରଖିବୁନି, ସବୁକୁ ଆୟତ୍ତ କରି ସଂସାର ଚଳାଇବୁ। ଏତିକି କହି ବୃଦ୍ଧ ଜଣକ କହିଲେ, ହଉ ଏବେ ଆସୁଛି, ତୁ ଟିକେ ଶୋଇପଡ଼, ସକାଳ ହେଲେ ଟ୍ରେନ୍ ଧରି ଘରକୁ ଯିବୁ। ବିଜୟ ନାହିଁ ନାହିଁ କରୁଥିଲେ ବି ବୃଦ୍ଧ ଜଣକ ତାଙ୍କ ହାତରେ ଧରାଇ ଦେଇ ଚାଲିବାକୁ ଲାଗିଲେ। କିଛି ଟଙ୍କା ବି ତଳେ ପଡ଼ିଗଲା, ଯାହାକୁ ବିଜୟ ଉଠାଇ ଏକାଠି କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ସବୁ ପଇସାକୁ ମିଶାଇ ଗଣିବା ବେଳକୁ ସେଥିରେ 450 ଟଙ୍କା ଥିଲା। ପଇସା ଗଣା ସରିବା ବେଳକୁ 10 ମିନିଟ୍ ଲାଗି ସାରିଥାଏ। ଏତିକି ବେଳକୁ ବିଜୟ ମୁଣ୍ଡ ଉଠାଇ ଦେଖନ୍ତି ଆଖପାଖରେ ସେ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ନଥିଲେ। ବିଜୟ ବହୁତ ଖୋଜିଲେ ଆଖପାଖରେ, କିନ୍ତୁ କେଉଁଠି ବି ପାଇଲେ ନାହିଁ। ଆଣ୍ଠୁମାଡ଼ି ସେଇଠି ବସିପଡ଼ି କହିଲେ, ହେ ମହାବାହୁ, ମୋତେ ମୋହ କରି କେଉଁଆଡ଼େ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହେଇଗଲ, ମୁଁ ଅଧମ ଜାଣିପାରିଲିନି। ଏତିକି କହି କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ପରେ ଅଭଡ଼ାକୁ ଧରି ସକାଳେ ଯାଇ ଅନିଦ୍ରା ରହି ଗାଁକୁ ଫେରିଲେ। ଘରେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସବୁ କଥା କହିଲେ, ଆଉ ସେ ମହାବାହୁଙ୍କ କରୁଣାକୁ ବଖାଣି ଚାଲିଲେ। ସେବେଠାରୁ ବିଜୟଙ୍କ ଘରେ ସେ ଅବଢ଼ାର କଣିକା ନିର୍ମାଲ୍ୟ କରି ରଖିଛନ୍ତି, ଆଉ ସେ ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ବି ଭୁଲି ପାରୁନାହାନ୍ତି। ଛୋଟ ଘଟଣାଟିଏ ଯାଜପୁର ଜଣେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ପଠାଇଛନ୍ତି। ମୋର ଓଡ଼ିଶାବାସୀମାନଙ୍କୁ ଏତିକି ଅନୁରୋଧ, ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ପ୍ରକୃତରେ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ କମେଣ୍ଟ କରିବେ ପ୍ଲିଜ୍।